मुस्कान म्यूजिक प्रेजेंट्स। पहिना साथी मरले में घबरा के जगह दिखाई हम पहिना साथी। मुस्कान रिकॉर्डिंग स्टूडियो सिसहनिया चौक। पहिना साथी भतरा तो मरलक सकी हमके उठा के रह गईनी हम भीतरे छुपा के रह गईनी हम भीतरे छुपा के। भतरा तो मरलक सकी हमके उठा के रह गईनी हम भीतरे छुपा के मजा मरले बा पूरा एक महीना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी। रहे बड़ी मुँह जोर दहिया के देवे झक्कर झोर रहे बड़ी मुँह जोर दहिया के देवे झक्कर झोर। मुँह बंद कैल से लहंगा उठैल से लहंगा में देवे उझोर। हमरा इतना ही दुख कौनो सही ना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी साजन रफ्तार मारे ले रोज लगातार सखी साजन रफ्तार मारे ले रोज लगातार। शेषनाथ सूरज से नु हम सखी गइल बानी हम हार। राइटर सुरेश बुझे ना कभी ना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी। भतरा तो मरलक सखी हमके उठा के रह गईनी हम भीतरे छुपा के मजा मरले बा पूरा एक महीना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी मरले बा भतरा कु जगह देखाई हम कहिना सखी। मिक्स बाय मुस्कान रिकॉर्डिंग स्टूडियो सिसहनिया चौक कलैया।